हाँ, इण वास्ते डॉक्टर केवे चार कैप्सूल वे तो 10-10 मिनट के गैप से लेणा, बिण ध्यान है चार हाथे गिटका तो मर जाए हो। है, हो सके म्हारे माथे मुकदमो ही करा सके, इस डॉक्टर ने ये ट्रीटमेंट दिया, इसलिए पेशेंट आउट। हाँ, वो भी बोलता 10-10 मिनट का गैप से गोली लो। गोली तो एक जगह ही जाणी है, लेकिन गैप क्यों दियो? एक हाथे मरे कोनी जको। हाँ, म्हे ज्ञान देवां, लेकिन थोड़ो थोड़ो गैप हूं देवां आपने, क्यों एकदम ज्ञान दियोड़ो कांई वे? हाँ, घणो ज्ञान भी ढुलण लाग जा। आगे कोई आखातीज को टाइम हो, पावणो आपरे ससुराल गयो। पावणो गयो ससुराल, रात री 11:30 बजे पहुंच्यो, जद तक बंदोली चाले, बंदोली में थाने ध्यान है डीजे। अब डीजे में कुण नाचे, कुण नी नाचे, कुण बाई है, कुण पावणो, कुण फूफो और कुण काको, कुण भतीजो, सब भेळा ही। जते वो पावणो ही टपकगो। अब भीड़ा में ध्यान कोनी पड़ी, जवाई साहब पधारिया, बोले, ए, जोबनेर आळा पावणा अबे आया? बोले, रोटी जीमणी? बोले, हाँ, रोटी तो जीमणी है। पावणो तो ध्यान है, 35 रुपया री शीशी लियोड़ो। तो आराम हूं आयो, गंगानगर को पाणी पियोड़ो, बिने कांई टेंशन, ब्याव तो धकला को बिगड़े, आपणो तो हुतरे है। पावणो आर पहुंच्यो बठे, बोले, पावणा जमाई सा रोटी जीमणी? बोले, हाँ, रोटी जीमणी है। अब हगळा ही बंदोली में मस्त वियोड़ा, रुपया फेंक रिया, बस गांधी जी ने हवा में फायरिंग। एक जणो बोलियो, पावणा अठे रोटी जीमा बाळो अठे कोई कोनी है। कियो, जणे रोटी तो भूखा मरूं। बोले, भट्टी कने पड़ियो कड़ाव, एक में तो दाल, एक में पूड़ी, हाथां ही ले और हाथां ही। अबे पावणो गयो, 1 कुंटल को कड़ाव, कड़ाव रे कने बैठ गयो। अबे साहब, ई कड़ाव में लेवे पूड़ी, अर ई कड़ाव में डुबावे। एक पूड़ी का दो, एक पूड़ी ने बीचूं तोड़े, यार, म्हारी भाषा में केवे कवार, थारे अठे केवे गरासिया। एक पूड़ी का दो गरासिया करे, ओ अंगूठो घाल घाल। जद बी पावणा की नैनकी साली बाड़ा में गई, भैंस को पाटियो बांधवा ने। धके आपरा बी जीजा ने देखियो, जीजो रो मुंडो चले, थ्रेसर को गाळो चले जो। बा साली मन में विचार करे, भूखा मरियोड़ो रोजड़ो है। बा आगो इशारो करियो, हेलो, ओ मिस कॉल। काई करे? पावणो के, बा साली इशारो करियो, हूँ। थोड़ो धीरे, एक रा दो, हूँ। बा इशारो करियो, एक रा दो मत कर, थोड़ो धीरे। आराम हूँ जीम, बंदोली पूरी रात चालवाळी है। पावणा रे उल्टी समझ में आयगी। पावणो विचार करियो कि साली केवे एक रा दो मत कर, दो पूड़ी को एक कवो कर, जल्दी आ जा। इतो किया पछे कुण केवे ब्याव भूंडो साहब, दो पूड़ी उठाई, बीड़ी बणाई, दाल में डुबोई। 1 घंटो जेसीबी चाली। अर पावणा रो पेट वेगो साहब, 1020 का टायर में 40 पौंड हवा भरियोड़ो। अर पावणा कड़ाव रे कने। अब घणो खायोड़ा ने काई आवे? बूंज, बूंज। सांस आणो बंद हो गयो, आंख्यां ठहर गई, घणो खायोड़ो आई वे। पेट वेगो गुब्बारो ज्यान को। जते बा बंदोली तो बंद होगी, राणा आई, बोले, काई वियो? बोले, समूड़ी वालो घरो धणी। अरे बाई रो मंगलसूत्र गयो। बंदोली छोड़ दी, सब जणा आया पावणा कने, पावणा रे आगे देखियो पावणा। एक जणो कियो, देखो काई डॉक्टर बुलाओ। अब रात री 12 बजे कठूं लावे डॉक्टर, गांव में मिलियो कोई बंगाली। बंगाली आई परो पेट माथे थापी ठोकी, पेट करे भाटा भरियोड़ी ट्रॉली को टायर करे जा। बंगाली बोलियो, सिचुएशन बड़ी खराब है। अब न तो कैप्सूल जावे, न इंजेक्शन लागे, न ग्लू बोतल चढ़े। तो डॉक्टर साहब कीं न कीं तो करो, पावणो म्हारे एकाएक ही है, कीं न कीं उपाय करो, कोई ट्रीटमेंट करो। डॉक्टर साहब बोलिया, दूजो कोई ट्रीटमेंट कोनी, आ इनो की पुड़ी गिलास में घोळो, इने पिलाओ, 2 घंटे में सांस आवेला, इनो काम कर सके, बाकी दवाइयां काम। इनो घोळी गिलास में पावणा ने देवी, पावणा इनो पियो, अर के पावणो आंख्यां पाणी री बाल्टी में मेंढको खोले ज्यों आंख्यां खोली। पावणो कहे, डॉक्टर साहब, पेट के अंदर तो आंगळ की जगह नहीं है, कोई बारे चोपड़ वाली दवाई वे तो लियो, बाकी मांयने तो भींतां ठोक ठोक भरियोड़ी है। तो साहब, ज्ञान तो ऑलरेडी आपके कने भरियोड़ो, क्यों सब गूगल सर्च करवा वाला आदमी हो, सब कने ज्ञान ऑलरेडी है। क्यों आजकल की दुनिया सब सोशल मीडिया से चलती है, सब मल्टीमीडिया के फोन रखते हैं। मार्ग देखणो वे तो गूगल वे, खेत देखणो वे तो गूगल वे, कोई रिश्तो देखणो वे तो ही आ ठा कोनी धके बिगड़ियोड़ो तो थारे हाथ आयो। रिश्ता भी गूगल में सर्च करे, बाई के पावणो देखे तो ही गूगल में। अरे पावणो तीन शीशियां पियोड़ो, सेट पियोड़ो, बढ़िया आठ। गूगल में फोटो चढ़ा, जमाई साहब। आ ठा कोनी पेट में तीन गंगानगर का पावा है। तो बारू गूगल देखियो, मांय गूगल कोनी देखियो, गूगल भरियो है। हाँ। महात्मा के सत री संगत में जाणो, जीव भक्ति में लगाणो। अठे आया हो तो जीव राखो भक्ति में। जिंदगी को एक नियम बनाए साहब। जिंदगी जीणा, पशु भी जिए। रोड माथे जका पशु बैठा वे भी आपरी जिंदगी जिए। एक भिखारी प्लेटफार्म माथे सूतो वो भी आपरी जिंदगी जिए। एक प्रधानमंत्री की कुर्सी माथे राज करे वे भी आपरी जिंदगी जिए। एक जिंदगी आपां जियां जकी आज रात री 12:30 बजे जागण में बैठा। ये जिंदगी है साहब, ये मजे की जिंदगी है भजन करने वाली। इससे बढ़िया जिंदगी धरती पर नहीं है। खूब कमा लो हीरे और मोती, खूब कमा लो जिंदगी में हीरे और मोती, मगर याद रखना सज्जनों, कफन के कभी जेब नहीं होती। जिंदगी में कमाना है, करना है, सब कुछ है। मायरा करेंगे, बहन बेटी का ओढ़ना पिरावणी करेंगे, माँ बाप रो खर्चो निकालां, टाबरां ने पढ़ावां, सब काम करां, लेकिन कुछ पैसा पुण्य में लगाया। मेरी ज्यादा उम्र नहीं है, मैं तो ज्ञान देने वाला हूं ही कौन। उम्र नहीं मेरी, 29 साल की उम्र है, लेकिन मैंने जीवन का नियम बनाया। 16-17 साल हो गए मुझे भजन गाते हुए, लेकिन जब से समझना हुआ, मैंने जिंदगी में माँ नहीं देखी, माँ क्या होती है, क्योंकि जन्मते ही माँ चली गई। उस दिन से मैंने, जब से समझ आई इस पिंजरे में, उस दिन से मैंने गऊ को मेरी माँ माना है। तो जब तक जिंदा हूं, मेरी गऊ के लिए हूं, उसके लिए मुझे प्राण भी देना पड़े, ओम डिगणा देने को तैयार है। कुछ भी करना पड़े, 35-35 मुकदमे लिए घूमता हूँ रोडों पे मेरी गौ माता के लिए, और सब सॉल्व मेरी गौ माता करवाती है। एक दिन भी नहीं गया परिवाद पे, सब गौ माता खांचा ओढ़े बस। इसलिए साहब कुछ करके जाएं, जिंदगी में आए हो तो कुछ करके जाओ आप, दुनिया आपको याद करेगी। क्योंकि सिकंदर बादशाह भी संसार छोड़ के गया तो दोनों हाथ बाहर करके गया था कि दुनिया को पता चले कि संसार को जीतने वाला भी खुले हाथ लेके जा रहा है। इसलिए ये जमीन भी यही रहने वाली है, खेत भी यही रहने वाला है, ट्यूबवेलां भी अठी रहने वाली है, ये गायां भैंसियां पाडा बळद अठी रहने वाला है, ट्रैक्टर अठी रहने वाला है। हाथे हालबाळो कांई कोनी, दो ही चीजां, दान और भजन। इस दो चीज को खाने वाला कोई नहीं है। न गवर्नमेंट 18.5% जीएसटी लगावे, न चोर चोरी करे, न सरकार टैक्स लगावे, न इनकम टैक्स घरे छापो मारे, न भाई बंट करावे, न घर की पत्नी ईरो डबल हिस्सो लेवे। ई माथे कोई को अधिकार कोनी, आपणो अधिकार। मैं भजन करूं तो ये भजन मेरे काम आने वाला है, या नहीं म्हारे पाड़ोसी के काम आवे। मैं भजन कर रियो हूं, सीधो कनेक्शन घरे जुड़ियोड़ो ना है। ये भजन मेरा मेरे काम आएगा, अपना म्हारा खुद को बनाना है। आदि पुरुष ने ध्याओ, जीव भक्ति में लगाओ, तेरे मन को मार ले पहला। मन मरना जरूरी है। मेरा मन मरा तब मैं जोधपुर से जयपुर तक आया। यदि मेरा मन नहीं मरता तो मैं अजमेर से मुकेश जी को फोन कर देता, भाई साहब urgently work, I am going to my home, मैं मेरे घर वापस जा रहा हूं, मेरे घर से अर्जेंटली फोन आ गया, मैं नहीं आ सकता। लेकिन नहीं, मैंने मन मार लिया कि मुझे आज जयपुर की धरती में मेरी गौ माता के लिए बोलना है, इसलिए मेरे मन को मार के यहां आ गया। बस ये मन मरना जरूरी है। खैर, मन नहीं मरे, मन नहीं मरे साहब। लाखों री प्रॉपर्टी लोग लिया बैठा, बाने नींद भी कोनी आवे, लेकिन बारो मन कोनी मरे। लाखों री प्रॉपर्टी लोगां कने, लेकिन बाने नींद नहीं आवे। रात रा एसी में सोणो पड़े, एसी में ही बारे नावे धोवे, लेकिन मन को पुन को पैसो नहीं लागे, पुन में नहीं लागे। हॉस्पिटल में लाखों रुपया लगावा, अबार घणा लगाया लॉकडाउन में, पतो चालियो आपने? पैसों की वैल्यू अब चली पता इस कोरोना काल में कि हकीकत पैसा क्या होता है। जिसने जिंदगी में कभी पेड़ नहीं बोया, जिंदगी में कभी पौधा नहीं लगाया, उसको पता चला कि ऑक्सीजन कहां मिलती है। गुल्फियां जमावे जका सिलेंडर घालियोड़ा 10,000 में, कांई करे डोकरा। गुल्फियां जमावण वाला सिलेंडर लगाया नाके, उनको पता ही नहीं ऑक्सीजन है कि नाइट्रोजन है। बोले, म्हारो बाबो बैठो हुई है, बाबे ने कहीं हाड़ा जोते लो, मरण दे ना डेण ने। अब पता चला सा, पैसों की वैल्यू अब पता चलती दुख में। मन मरना जरूरी है, मन मरने बिना कोई काम होबाळो कोनी। क्योंकि गांव में रेवे जको विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं, सब जणा सोचे, एक मकान म्हारे भी 200 फीट रोड माथे वे, लाल झंडी लागोड़ी वे, लोग बतावे, वो फलाण चौधरी को घर है। जयपुर वालो मन में सोचे, एक मकान दिल्ली में बणाऊं तो कैसो रेवे। दिल्ली वालो मन में सोचे, एक मकान बम्बई में बणाऊं तो कैसो रेवे। बम्बई वालो मन में सोचे, एक मकान कलकत्ता में बणाऊं ममता बनर्जी रे सामी तो केड़ो रेवे। कलकत्ता वालो मन में सोचे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ो रेवे। अमेरिका वालो मन में सोचे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ो रेवे। यार चांद वालो मन में सोचे कि अबे बेरा में पड़ जूं तो केड़ो रेवे। और मन नहीं मरे साहब, मन मरना बहुत जरूरी है। आदमी की तृष्णा इतनी जागृत है, हर आदमी सोचता है फॉर्च्यूनर लाऊं, फॉर्च्यूनर के बाद मर्सिडीज लाऊं, ऑडी लाऊं, ऑडी लास्ट में कहवे अबे दो पेडा वाली साइकिल लाऊं। बिण ध्यान शरीर है तो वो साइकिल बिना कंट्रोल होण वालो कोनी। पर धन धूड़ कर जानो, पर तिरिया को मात कर मानो। पराया धन अपने काम का, किसी पराये धन पे नीत खराब मत करना, क्योंकि पराया धन घर में आया या तो औलाद बिगड़ेगी या फिर शरीर में बीमारी पैदा होगी, दो ही चीज होंगे। पराया धन घर में आते ही दो काम होते हैं, औलाद बिगड़ जाती है या फिर शरीर में बीमारी उत्पन्न हो जाती है। इसलिए कोई भी 5 रुपया कठूं लाओ ना कमीशन का, बीमूं 10% आप गौशाला में लगा दो। मैं तो कहूं हगळा ही लगा दो भाई, भूखा थोड़ी मरां। कांई फर्क पड़ जालो? यदि आप 10,000 रुपया गौशाला में रसीद कटवा दी, आज तक कहीं सुना है कि दान देने वाला दिवालिया हुआ? एक भी आदमी हाथ खड़ा करके बता दे, मैं उसका जिंदगी भर गुलाम बनूंगा कि दान करने वाला कभी दिवालिया हुआ? नहीं हुआ, क्योंकि दान देने वाला का धन दिन दूना बढ़ता। दादू दुनिया बावली, सोच करे क्यों गैली। अरे देवे ज्याने रामजी पाछा देसी, दिन उगा सूं पहली। देवे जका ने रामजी डबल कर कर दिया करे, इसलिए देना है साहब। धना भगत जी नाम सुनियो, धना भगत जी आपणे जिला में भी है। धना भगत जी जाति का तेतरवाल संत हा, बीज संतां ने भेंट करियो, संतां का दियोड़ा तूंबा खेत में बीज्या, यार वा तूंबा मूं भगवान कांई निकाल्या? हीरा मोती निकाल्या, तूंबा मूं हीरा मोती, क्योंकि दान दियो जण भगवान पाछो दियो, दियो जण भगवान पाछो दियो, यार तूंबा मूं मोती निकल्या। निकल्या कि नहीं निकल्या? इतिहास गवाह, ये मैं नहीं कहता, रामकुमार जी नहीं कहते, इतिहास बोलता है कि धना भगत की खेती, खेत में वाया तूंबा अर भगवान उगाया 1.25 लाख रा हीरा और मोती। तूंबा वाया मोती उगा, यार आपां खेत में बाजरो बावां कांई उगे? ऊंट कंटालो उगणो ही है। पूरी रात बैटरी लियोड़ो गाय लारे दौड़े, खोपी खोपी। अरे थारी माँ बिदामा खावे रे, 2 रुपया गौशाला में देवे ना, राती आंख्या रा यालका। हैं? ये हकीकत की कहानी है साहब, मैं तो सब बीतोड़ी बातां बोल्या करूं। कई लोग मने रात का, मैं ज्यादा बोलूं ना, मने सुबह टेलीफोन करया करे, रात को आपने उस आदमी को ऐसे कैसे बोल दिया? मैं बोला, उससे मेरे को कोई हिस्सा नहीं लेना, बंटवारा नहीं करवाना। जो हकीकत मेरी गौ माता पर बीतती है, वो चीज मैं रात को बोलता हूं। पर धन दूर कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। पराया धन अपने काम का नहीं है, और पराई माँ बड़ी है वो माँ के बराबर है, छोटी वो अपनी बहन के बराबर है। ऐसी आंखों में शर्म रखो। महात्मा रामसुखदास जी महाराज वा नागौर की पावन धरती, खींवसर तहसील, माडपुरो गांव, जांगिड़ सुथार समाज में संत रामसुखदास जी महाराज ने लिखा है, आंखों में शर्म रखो, अरे जबान को नरम रखो और जेब को हमेशा गरम। कहूं तुणिया री पेटी हूं गरम कहूं राखो, हैं? गोल्ड फ्लेक रा पैकेट हूं। सही बोलो ना, क्यों राखो? पीसा तो पछे जेब में राखो, पछे बे पीसा ठेका मार ले जाओ, पछे कांई करो? पीसा धर्म के काम में लगाओ साहब, पीसा राखो आप जेब में, उसको आप पुण्य में लगाओ। ऐसे ऐसे लोग धरती पर बैठे हैं। आज से ठीक मेरा 7 दिन पहले जागरण था, आपने यूट्यूब पर, सोशल मीडिया पर देखा होगा, फलोदी लोट तहसील में आऊ गांव, एक रात में दान हुआ था 1 करोड़ 95 लाख, विश्व रिकॉर्ड बना था एक रात में, 1 करोड़ 95 लाख। सप्रेम भेंट, बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। देत को हरि देत कहे सुदामा दास, ना देत को क्या देत फेरा फिर 50। अरे देत को हरि देत मार मार के हेला, ना देत को क्या देत गाफल फिर गेला। सज्जनों, दिया ने भगवान घरां बैठा बैठा ने दिया। जिंदगी में आप 5 रुपए का दान मत दो, जिंदगी में माँ बाप से मुंह मत बोलो, जिंदगी में बहन बेटी को ओढ़ना कांचली मत कराओ। यार पछे बाबा रामदेव रे फेरी देवण जाओ, खुंडिया जाऊं, रुणिचा जाऊं, मसूरिया जाऊं, क्यों भाई? सबसे बड़ा तीर्थ माता और पिता, इनकी सेवा है तो घर में चार धाम का तीर्थ है साहब। लीजिएगा गौ मत ना। के तो समरा आव जा, के तो समरा आवी जा रे, और नहीं तर भेज संदेश। आंखड़लियां आंसू पड़े हो सावण बरसे में। बोल श्री गौ मात की जय हो। ओ आवो नी पधारो मारा किशन कन्हैया। आवो नी पधारो मारा किशन कन्हैया, गौ माता अरदास करे। अरे मीरा बाई री बेल समरिया, बेगा वो पधारा। अरे बाई मीरा री बेल सांवरा, बेगा वो पधारा। बेगा, अरे दौड़्या दौड़्या आवो म्हारा किशन कन्हैया। जी गौ माता हरिदास करे। जय श्री श्याम। एक बार, एक हाजिरी, एक हाजिरी गौ माता के लिए। ताली बजाएं मेरे काका के लिए। क्या? अरे वाह भाई, RJ 14, RJ 14। हाँ। ये भाई, अरे गौ माता की। कृष्ण कन्हैया लाल की। प्रेम से बोलो धरती माता की। मुट्ठी बंद करके बोलेंगे, भारत माता की। क्योंकि अपने में एकता बहुत जरूरी है। आपां एक नहीं हुआ ना, तो वो कष्ट आने वाली पीढ़ी ने, और किने भुगतणो है? आने वाली पीढ़ी को। क्यों? अपनी उम्र तो धीरे धीरे कम हो रही है ना। आज का दिन गया, काल आबाळो, पाछो आबाळो कोनी है। मनवा पंथड़ा दूर, मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी काली रात। अरे ना जाणे क्या होवसी उगते सुबह, क्या होने वाला किसी को खबर है? किसी को यहाँ बैठे खबर है के? कोई घरे लिखा पढ़ी कर आया के मैं जागरण में जाऊं, पाछो घरां राजी खुशी आ जाऊं? है लिखा पढ़ी? कोई की लिखा पढ़ी कोनी है। मैं जोधपुर हूं आपरे बीच में आया, जोधपुर थारे बीच में आ गया, पाछो म्हारो भी घरे जाणो हाथ में है के? काई ठा किशनगढ़ हूं आगे निकला, बन्नू ट्रक आवे रा। पर थे खुद मन में विचार करो, अरे कलाकार आया तो कार में, बड़गा अखबार में। साहब, पल को भी भरोसा नहीं है। मैं तो मेरा भरोसा नहीं करता, जीवन का कोई भरोसा नहीं है। अरे जो आज चले वो गाड़ी है, कल पड़ी खटाला है। इसलिए जो करना है वो आज कर लें। कई विचार करे, 11,000 आज दे दूं, 11,000 दिवाली पछे दे दूं। दिवाली में पहली फटाको बोलगो तो कुण देखी दिवाली, कुण देखी दिवाली? अरे घणा जणा रा फटाका बोल गया, देखी ना बार 2 महीना पहली फेसबुक देखी, 3 महीना पहली फेसबुक देखी, हर दूसरी पोस्ट शत शत नमन, हर तीसरी पोस्ट शत शत नमन, परलोक गमन। और मकराणा वाला ब्याई जी चले गया, अरे जोटवाड़ा वाला ब्याई जी फूफा जी चले गया, जाणो ही हो। साहब, एक पल का भी भरोसा नहीं, इसलिए जो है, जो कमाया है, उसका कुछ हिस्सा आप गौ भक्ति में दें, देखना धन बढ़ता है। क्योंकि एक रोटी भी आपां जे कुत्ते ने नाखां ना, ये माता बहना बैठी है, एक रोटी भी जे गाय ने खिलावां, एक रोटी भी जे कुत्ता ने नाख द्यां, तो बांका घर में कदी रोटियां की छबड़ी खाली कोनी वे। यार जिरे घर में कदी कुत्ते ने रोटी कोनी नाखी, कदी गाय ने टुकड़ो नहीं दियो, कदी गाय ने चारो नहीं खिलायो, बांका टाबर आज भी कुरकुरा की थैलियां लारे दौड़े। क्यों? बांके घर में रोटी बणे ही कोनी, बचे ही कोनी, तो टाबर कुरकुरा खा टाइम पास करे, मम्मी एक पूड़ी दिला दे। मम्मी कहे, अभी तो दो पूड़ी खाया, तो रोटी खिला दे। बोले, रोटी बनानी नहीं आती। ये हालात है, इसलिए अपने जीवन का कुछ हिस्सा निकाल के आप गौ भक्ति में लगाएं। अब बार बार मैं चीज क्यों कह रही हूँ सज्जनों, जीवन सफल करने का यही तरीका। बाकी गंगा जी में स्नान करो चाहे यमुना में स्नान करो, जिंदगी में दान पुण्य नहीं किया तो स्नान करने से कोई फायदा। अरे माँ बाप की सेवा नहीं करी यार, बाद में सज्जनों तीर्थ कराने से कोई फायदा नहीं है। संत ब्राह्मणों को घर पे लाके नहीं दिया, बहन बेटी को घर पे लाके कपड़ा नहीं करवाया।